कितने खतरा नजारा है। आ बाप रे बाप रितिका साइड भज खाई गेले रितिका चल चल के भइरहेछ कौन रोड चल न त चल है त ए राज चल चल म आइजाए होला ए त फंगा देबी नि ए नहीं हो तो फांगल चल पकड़ चल ना तो पकड़ चल ना चल ना कोरा कोरा मकई सब रोपने चलो चलो केरा में ठोको चल आप 3 मिनट के वीडियो भ गल चलो चलो उसे भूर समय पानी सब नहीं नाला तो पानी जाए वाला ऊपर के रेड के पानी जाए पकड़ लो राशि ये चल साइड बना आ बोलो भाट भटेनी